पंडित कथे, "नहीं रानी, हाँ। ये ब्रह्मा के लिखे ला कोनो नी टाल सके।" टाल सके। फेर माँ के मन कहाँ मानत हे गा? नहीं माने वो। जेन लइका ला 9 महीना ले कोख में रखिस, हाँ। अउ उही लइका ला जनम दे, सिर्फ 12 बरस में वो योगी हो जाही कि। हाँ। रानी रूपदेही रहय तेन मानत नहीं हे। हाँ। रानी रूपदेही कलप कलप के रोए बर लागिस। हाँ। अउ रानी रूपदेही का कहत हे गा? का कथे वो? फाट जातिस धरती हमा जातेंव, मैं हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। फाट जातिस धरती हमा जातेंव, मैं हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। योगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। योगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। ये रागी। का ए वो? कांसी के पंडित किहिस हे, राजा भरथरी एकर नाम रही, एकर नाम ह नहीं बदल सके। सके। फेर माँ के मन कहाँ मानही गा? नहीं माने वो। जब तलक ले वो जीही तब तलक ले अपन बेटा ला पाए के आस ला नहीं छोड़ सके। हाँ। वो कहाथे, ते मोर बेटा के नाम नहीं बदल सकस ना? हाँ। त मैं जाहूँ मोर भोले बाबा ला मनाए बर। हाँ। अउ मोर भोले बाबा एकर नाम ला बदलही कहाथे। कहाथे वो। सबसे ज्यादा बेटा माँ ला प्रिय होथे अउ माँ ला बेटा प्रिय होथे प्रिय गा। होथे वो। है नहीं गा? हाँ। अउ उही मन हा सबसे ज्यादा माँ ला कोन मया करथे जानथे? ओकर बेटा हा। हाँ। अउ ओकर बेटा ला कोन ज्यादा मया करथे? ओकर माँ हा। हाँ, कतको कतको झन माँ मन तो अइसे कि ओकर गलती में पर्दा च ला डाले लारथे वो। हाँ। वो तभो ले मोर बेटा अइसन नीच करे हे। हाँ। तहन बाद में का होथे वो? का होथे? माँ का लाडला बिगड़ गया। है ना? हाँ। तहन ओकर हाथ में नहीं आय लइका ह। हाँ। तहन रोवत माथ ला धर के, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला। तै ओकर गलती ज्यादा घलो महतारी मन ज्यादा झन सवासे करो। हाँ। चुप रे, गलती करे होबे तभे त कहावत हे तोला, अइसे कहना हे ना। अउ उही लइका हा एक कन बड़े बाढ़ गे, हाँ। तहन अभी कलयुग आ हे गा। हाँ। जियत में दाई ददा ल कोनो नी पूछत हे, मरे में कौआ ला ददा बनावत हे पितर गा। मनावत हे का? है नी? हाँ। पितर मान के कौआ ला ददा मानत हे। हाँ। त जेन मन अपन दाई ददा के जियत ले सेवा ला करही, हाँ। वो मरे में घलो कौआ ला ददा बनही ते सार्थक हे गा। हाँ गा। अउ अभी के जमाना में अगर हमर भैया मन अपन माँ बाप ला बने रखतिस, हाँ। त ये दुनिया में जतना वृद्धा आश्रम रथे ते तुरते बंद हो जातिस बंद गा। हो जातिस। त अभी कहाँ वइसन चलत हे? वो नहीं चले वो, कतको झन मन त कइसे जी? हाँ। हर साल पितर मानत रहे, वइसे कइसे पितर नहीं माने जी, अइसे कबे नहीं। हाँ। वाह, हमन गया जी में चढ़ा डरेन सियान दाई ददा ला। हाँ। गया जी में लेग के चढ़ा डरेन कथे। हाँ। त कज्जी दाई ददा ला गया जी में लेग के चढ़ा डरे हो, त ओकर 10 एकड़ खेत ला कइसे करत हो? ओहू ल गया जी में नी चढ़ा देते हो, ओला मुसुर मुसुर खावत हे, अउ पितर माने बर गया जी में चढ़ा दे हे। हाँ। अइसन जमाना हे नोनी। हाँ। त हमर माँ बाप हा सिर्फ हमर मन बर दुनिया भर में ना जाने धूप छाँव कतको में काम ला करथे। हाँ। कि मोर बेटी बेटा बने से रहय। हाँ। अपन हा धर के, ये संसार ले धर के जाए बर तो नहीं कमावत हे का? हाँ का? लेकिन इही ला हमर आज के युवा पीढ़ी मन भुलावत हे। एला समझना हे। उही ल का कथे गा? का कथे वो? जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। घर मा बराती ला बनाए, घर मा बराती ला बनाए, कौआ ला ददा बनाए रे भाई, कौआ ला ददा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के माटी ला पूज लेव गा। हाँ। काबर कि मरे के बाद सब्बो झन के औकात सिर्फ 1 रुपया के रथे। हाँ। कोई काकरो मृत्यु हो जाही नहीं, त 10 रुपया के नोट ला कोनो छीतत देखे हो का, ईमान से हाँ, बता। 1 रुपया छीतथे। 1 रुपया छीतथे नहीं। लेकिन जियत रही तब तक मिही चापत। हाँ। रावण बन जाथे। हाँ। एक कनिक पीही तहन, दूर हट। अइसा कथे। अतना अन्न धन संपन्न सबो चीज हे। हाँ। मरे के बाद ओला कोनो नी लेगे वो। नी लेगे। हे नी? हाँ। त दाई ददा के सेवा ल कर लेव, नी त अंत घड़ी पछताहू गा। पछताहू। अब यदि रानी रूपदेही भी बेटा ला अपन कर रखे बर हाँ। भोले बाबा ले मनाए बर जावत हे गा। कहाँ वो?